हाँ तो भाई बहन आम आसीगले छतु गुड़े जंगल को तो एबे तो यही आमको छतु मिलला आसवा संगे पूरा बयनी कर छतु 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 बन खाली छतु आ बन भी बहुत प्रबल बहुत लोग आसते देखिपे आम बास 3-4 जन मात्र आसचे जाऊे छतु गुड़े जंगल केते प्रकार छतु देखिया केमती सब होती। हाँ चलो देखिया छतु तो एबे आमे छतु खोजिया आरंभ करिया हैं एटा तो छतु बाहरी सब पचि सारा पूरा जंगल पूरा सबुज सबुज पूरा देखा ए वर्षटा जहाँ जंगल जाड़ी ना सब वर्ष जंगल जाड़ुले ए वर्षटा पूरा ठीक अच्छी जंगल पूरा घंच जंगल हो जाए देखि पार्थ बास जरी पर धरिक सब चलते। हाँ तो मुझे छतु देखु हम जंगल देखिपे पूरा घंच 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 पूरा बड़ बड़ शाल गछ ये देखिपे सब बड़ बड़ शाल गछ ये छतु सब कुटे नहीं तो आप देखिपे एवं सब दी आम दी जन मात्र ये चलते आ दी जन बन हजिगले ना तीन कुशिया जंगल में आपन को स्वागत स्वागत नहीं आम दी जन आसे आप बास घर बसिक बास आम वीडियो देखु बास बहुत खुशी रुह आम तीन कुशिया जंगल कौन सब मिलूँ बास तीन कुशिया जंगल जय हो आम गाँव में अच्छी बहुत सुविधा अच्छी काठ काठ पाखु दांत काठी छतु बहुत विभिन्न प्रकार बहुत किसी मिले तो ये चलती बास छतु गुटाई छतु एमती तो बहुत प्रबल छतु हो सब लोक मैंने आसी जंगल बहुत भिड़ भिड़ लोक अच्छा तो आम बास जंगल बेस भर को जाइनु बास पाखर ही अच्छू जंगल भर को गले आप कहवा तो आम जंगल में बहुत बड़ बड़ शाल गछ देखिपे छतु ये देख छतु छतु केते छतु देख छतु ये पड़े ये छतु दुईटा छतु सांग मैंने कि मजा कर तो आसिक के देखो तो सब ये सब गत काल छतु सब फुटिकी छतु सब छतु गुड़ा फुटिकी देखते केते मात्रा छतु देखते ये छतु सब ये तो टे नरमी जाए गत काल नबार ना ये देखो मुझे देखी दूसरी इटा भी देखते मो सांग केमती सब के सब डायलॉग कौच पूरा अलग प्रकार ये देखो छतु को अभाव ना ये छतु छतु रखी ये तो केते छतु ये देखते ये मैंने एत बड़े फिंगी छतु ये देखते ना देख केते छतु है छतु माने बसी बसी छतु ये देखो छतु एत गुड़ा छतु ये देखो देखो केते छतु ने छतु ये बाछिक नवा ये भर कौ छतु नवा सब टाण एटा भी टाण अच्छी छाड़ ने ये गोटे देखो आमर बास ये गोटे देखो केते छतु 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 टाण अच्छी ना सब देख पारे केते छतु भाई एत छतु माने एत मात्रा देखो बसी बसी गोटे जगार देखो ये देखो सब लटा देखो सब पचि जाए देखो गलत खाली गोटे जगार भाई एत छतु माने पाख पाख तो सरबनी कहीदे एगुड़ा तो टे खराब हो गत काल छतु सब देखो एगुड़ा भी किसी ना खराब हो देखो सब खाली फ्रेश छतु नहीं देखो देखो सब छतु एगुड़ा सब खाई सब आम कैंची सब खाई देखो तो सब एगुड़ा सब खराब अच्छी तो खराब सब नवा ना तो सब भल भल नवा एपट देखे एपट देखते एपट देखते सब बसी बसी गोटे जगार छतु देखते यहाँ टे फ्रेश अच्छी देखो फ्रेश अच्छी तो फ्रेश नवा देखते एपट साइड टे फ्रेश अच्छे तो ये देखो तुमको देखो देखाना देखो ये देखो
ଦେଖିପାରୁଥିବେ ସବୁ ଫ୍ରେଶ୍ ଫ୍ରେଶ୍ ଛତୁ ଦେଖ ବସି ବସି କେତେ ଛତୁ ଦେଖନ୍ତୁ ମାନେ ଏତେ ଛତୁ ହେଇଛି ତ ଦେଖ ସବୁ ଏଗୁଡ଼ା ଟିକେ ଫ୍ରେଶ୍ ଅଛି ତ ଖାଲି ଆମର କେଞ୍ଚୁଳି ସବୁ ଟିକେ ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ତ କେଞ୍ଚୁଳି ମାନେ ତାଙ୍କର ଖାଇବାର ଖାଦ୍ୟ ଏଠି ନା ଖାଇ ଦେଉଛନ୍ତି ତ ଦେଖନ୍ତୁ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଦେଖନ୍ତୁ ଛତୁ ଏତେ ମାତ୍ରାର କାହିଁରେ ଏଠି ଦେଖିଲି ଦେଖନ୍ତୁ ଏ ନଟାଗୁଡ଼ା ସବୁ କେତେ ଛତୁ ଭାଇ ମାନେ ଛତୁ ପୁରା ଠିକ୍ ଆଉ ଜରି ଫରି ଭୁଲରେ ନେଇକି ଆସିବେନି ତ ସବୁ ବ୍ୟାଗ୍ ନେଇକି ଆସିବେ ତ ଏମିତି ସବୁ ହାତ ଫୁଲ୍ ହେଇଯିବ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ବାସ୍ କେତେ ଛତୁ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଆହୁରି ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖାଉଛି ତ ଆସନ୍ତୁ ଦେଖାଉଛି ଆସନ୍ତୁ ଛତୁ ବି ଢେର ଅଛି ବହୁତ ଅଛି ତ ଏବେ ଜରିରେ ପୁରେଇବା ଟିକେ ଦେଖା ନାହିଁ ଜରି ଟିକେ ଦେଖା ଜରିଟା ମୋତେ ଦିଅ ମୁଁ ଦେଉଛି ତ ଦେଖୁଥିବେ ଝରି ଆମେ ଝରି ଆଣିଥିଲେ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଝରି ଫୁଲ୍ ହେଇଗଲାଣି ତ ନିହାତି ବ୍ୟାଗ୍ ନେଇକି ଆସିବେ ଯଦି ଛତୁ ଗୁଡିବା ପାଇଁ ଆସୁଛ ତ ନିହାତି ବ୍ୟାଗ୍ ନେଇକି ଆସିବେ ତ ରଖିଦେଉଛି ଦିଅ ଆହୁରି ଦେଖେଇ ଦେଉଛି ଏ ନଟାରେ ଏଇ ନଟା ଗୁଡ଼ା ଦେଖନ୍ତୁ ଦେଖୁଥିବେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଠି ଦେଖୁଥିବେ ପାଖକୁ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦେଖାଅ ଏ ଦେଖ ଦେଖ କେତେ ଛତୁ ଦେଖିପାରୁଥିବେ ଦେଖ ଏମନ୍ତି ଏଇଟା ତ ଗତକାଲିର ଏଟା ବି ଗତକାଲିର ପଚିଯାଇଛି ସବୁ ଏଟା ବାସ୍ ଟିକେ ଫ୍ରେଶ୍ ଅଛି ଏଟା ବି ଟିକେ ଫ୍ରେଶ୍ ଅଛି ତ ଏଟା ସବୁ ପଚିଯାଇଛି ହେଲା ଆସନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖାଉଛି ଦେଖିପାରୁଥିବେ ଛତୁ ମାନେ ଏତେ ମାତ୍ରାରେ ଛତୁ ହେଇଥିବା ଏତେ ମାତ୍ରାରେ ଦେଖ ଦେଖ ସବୁ ଗତକାଲିର ପଚିଯାଇଛି ଏଗୁଡ଼ା ଭୁଲ ହେବା ନାହିଁ ତ ଟିକେ ଭଲ ଆସିବନି ହେଲା ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ ଏମିତି ସବୁ ବହୁତ ଛତୁ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ଅଛି ତ ଏବେ ଖରା ବି ହେଇଯାଇଛି ବହୁତ ଖରା ଦେଲାଣି ତ ଟାଇମ୍ ବି ବହୁତ ବଢ଼ିଗଲାଣି ଛତୁ ଏମିତି ବହୁତ ଛତୁ ଅଛି ଢେର ଛତୁ ଅଛି କ'ଣ ଛତୁ ଏତେ ନେଇକି ବା ପୁରା ଘରେ ପୁରାଣି ଦେଖନ୍ତୁ ଭାଙ୍ଗିଗଲାଣି ଛତୁ ଭିତରେ ଭାଙ୍ଗିଗଲାଣି ଦେଖନ୍ତୁ ଛତୁ ମୋତେ ନିହାତି ଆସିଲେ ଦେଖାବି ବହୁତ ଛତୁ ଆସନ୍ତୁ ଏତିକି ଛତୁ ବେଶୀ ଖାଇବାକୁ ଭଲ ନୁହେଁ ଛତୁ ଭଲ ଯେ ଏତିକି ଛତୁ ହିଟ୍ କରିବୁ ରାନ୍ଧିବ ନା ଦେଖ ଚାଲି ଚାଲି ଛତୁ ମାନେ ପାଦରେ ସବୁ ପାଦରେ ବି ଚକୁଟି ହେଇଯାଉଛି ସବୁ ଛତୁ ଗୁଡ଼ା ଦେଖିପାରୁଥିବେ ଆସନ୍ତୁ ଆଉ ଯଦି ଦେଖନ୍ତୁ କାଠ ସବୁ ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ମୋ ମା ଆସିଥାନ୍ତା ତ କାଠ ନିହାତି ନେଇକି ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତା ତ ଏମିତି ତ ମୁଁ ତ ଆସିନି ଟୁକା ଛୁଆ କାଠ ନେଇ କ'ଣ କରିବି ଦେଖନ୍ତୁ ଛତୁ ଏତେ ମାତ୍ରାରେ ଛତୁ ହେଇଛି ମାନେ ସବୁବେଳେ ଠିଆ ଠିଆ ସବୁ ଛତୁ ଦେଖାଯାଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଏପଟେ ଏ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦେଖା ଏ ଦେଖ ଛତୁ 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 ଭାଇ ଦେଖ ଏପଟେ ଦେଖ ଚୁଡ଼ଚୁଡ଼ା ଟିକେ ଦେଖିବେ ଏ ଦେଖ କେତେ ଛତୁ ଦେଖ ତ ନିହାତି ଆସିବ ତିନିକୁସିଆ ଜଙ୍ଗଲରେ ଏତେ ଛତୁ ତିନିକୁସିଆ ଜଙ୍ଗଲ ମନେ ରଖିଥିବ ତ ତିନିକୁସିଆ ଜଙ୍ଗଲ ଗୁଗୁଲରେ ସର୍ଚ୍ଚ କଲେ ତ ଆସିବନି ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ମାତ୍ରାରେ ଛତୁ ହେଇଛି ଫାଷ୍ଟ ପଡ଼ିଯାଇଛି ଫ୍ରେଶ୍ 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 ଓନ୍ଲି ଫ୍ରେଶ୍ ନିଅ ଖରା ଜିନିଷ ଗୋଟେ ଖାଆନ୍ତୁନି ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଛତୁ ଚିହ୍ନିବାରେ ନିହାତି ସାହାଯ୍ୟ କରେଇଦେବି ହେଲା ଆସନ୍ତୁ ଏବେ ଦେଖେଇବି ଆଉ ଏଇ ଯେଉଁ ଆମର ଭାଇ ନା ଥାଉ ଆଉ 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 ଛତୁ ଦେଖେଇବିନି ବାସ୍ ବହୁତ ଏତେ ଛତୁ ମାନେ ଭାବ ତୁମେ ମାନେ ଖାଲି ଭାବିକି ହିଁ ଦେଖ ଯେ ହଁ ମାନେ କେତେ ମାତ୍ରାରେ ଛତୁ ହେଇଥିବ ମାନେ ଏତେ ମାତ୍ରାରେ ଛତୁ ଛତୁ ନବୁ କି ଛତୁ ଦେଖ ସାଙ୍ଗ ଡରିଗଲା ଆଉ କେତେ ଛତୁ ଧରିବୁ ଦେଖ ଖାଲି ପାଦରେ ପାଦ ତଳେ ଛତୁ କହୁଛି ନା ସେ ତାର କହିଲେ ଘରେ ଖାଇବି କି ନାହିଁ ଦେଖ ତ ମୁଁ ଦେଖେ ଟ୍ରାଏ କରେ ସବୁ ହାର୍ଡ ଅଛି ବି ସବୁ ଫ୍ରେଶ୍ ଏଇ ପାଖରେ ଟିକେ ସବୁ ଫ୍ରେଶ୍ ମିଳିଛି ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଦେଖ ମୁଁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ତୁମକୁ ଠୁଳିକି ଦେଖାଉଛି ଦେଖ ଏଇ ଛତୁ ଛତୁ ଏ ଦେଖ ପୁଣି ଏଇଟା ବି ଛତୁ କେତେ ଛତୁ ଦେଖନ୍ତୁ ଛତୁ ଛତୁ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଆମର ସବୁ ବ୍ଲୁ କଲର୍ ଛତୁ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଖାଲି ବ୍ଲୁ କଲର୍ ଛତୁ ହେଇଛି ତ ଆକୁ ଆମର ବାଇଗଣୀ ଛତୁ କୁହନ୍ତି ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ଛତୁ ଏ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏତେ ଛତୁ ଏବେ ଆମେ ଚାଲିଲୁ ଘରକୁ ତ ଭିଡ଼ିଓଟା କେମିତି ଲାଗିଲା ନିହାତି କହିବ ହେଇ ଦେଖ କେତେ ବଡ଼ଟା ଗଛର ଡାଳଟା ଆମ ଆଡ଼େ ୱାଓ ଏପଟେ ହିଁ ରାସ୍ତା ଏଇଠି ଦେଖୁଥିବ ଗଛଟା ଗଡ଼ି ପଡ଼ିଛି ଏଇ ଦେଖୁଥିବା ଏଇଟା ଡାଳଟା ଛାଡ଼ ଏଇଟାକୁ ନେଇଯିବେ ଏଇ ବାଞ୍ଚ ଏଇଟା କାହାଟା ଏଇ ଗଛରୁ ନେଇଯା ନିହାତି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏବେ ଘରକୁ ଯିବା ତ ନିହାତି କାଠ କିନ୍ତୁ ନେଇକି ଯିବା ବାପରେ ଏତେ ଓଜନ ହେଇଛି ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏତେ ବଡ଼ କାଠଟାକୁ ଛାଡ଼ିକି କେମିତି ଯିବି କିନ୍ତୁ ଯାହାକୁ ମୋ ମା ବି ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରେ ତ ତା ପାଇଁ ନିହାତି ନେଇକି ଯିବା କଥା ଆଉ ଏତେ ବଡ଼ଟା ବେଟା ଧର ତ କ୍ୟାମେରା ଧର ତ ମାଲ ଟିକେ ଦେଖେଇଦେ ଏପଟକୁ ହେଇଛି
न पुना अवसर हाँ किस रास्ता केपटे मुझे जानी पारनी लोकेशन सेपटे ना जानी देख माने जीवी तो मुझे जानी पारनी तो रास्ता कौपटे अच्छी ना एपटे मुझे जानी पारनी तो मत कि लगे रास्ता एपटे सब कह सेपटे तो ये काठ मुझे जीवी माने जीवी पाऊनी कि मार परिश्रम पूरा बाहर बापरे चलो एत बड़ काठ को छाड़ी जीवी ना नहीं जीवी सी जिते दूर ना तो जो हार मान जी छाड़ी देकी पड़ी निहती आड़े गले से मैंने रास्ता कौन सियाड़ को मत कि लगुनि सेपटू रास्ता है चलो एबे ठीक है रास्ता एपट को नहीं बोधे मत लगुना रास्ता एपटे एपटे ही ना रास्ता सब रास्ता नुहे बुझल बहुत बाट गलानी यार साड़ा जीवन आम एपटे पड़ा गाड़ी बस सेपटे रास्ता नहीं देखो लोकेशन मारिन साड़ा देखो लोकेशन केडी पाइबे एपटे मु जानि कि गस्ते चिन्हि देखो पत्र मु पूरा भूली जाय रास्ता कियाड़ अछि तो सब निज मनर कथा सुनिबो चले एपटे बे सेपटे रास्ता नहीं बे ए बे सेपटे सासु पूरा चलो चलो देखिए तांको कथा ठीक नहीं पूरा रास्ता रे चली थोड़ा ये अच्छी बार थिला हे थोड़ा हे परिश्रम बाप रे मो परिश्रम गोटे लाइक तो निहती करदेव है आउ कमेंट लाइक आउ शेयर भी निहती करदेव सब्सक्राइब भी निहती कर जहाँ भी कहला वीडियो भल लागू कि न वीडियो भल लागू कि न लागू निहती सब्सक्राइब भी निहती करदेव है एत परिश्रम हो तो तेणुक आमर जंगल किसी देखापी हाँ बहुत थकी गली एति टाइम थकी गली रास्ता मेन कथा रास्ता हो जाए रास्ता पूरा चलती तो एत बड़ काठ को नहीं जाऊँ कौ देख पारे सड़क रे सुखिला काट के फरेस्ट मुटे किसी कहबी फरेस्ट छाड़ आमरी रास्ता आमरी जंगल तो कहूनी आम जंगल बोली तथापि नहीं कथा सब एमती समस्ते नहीं जाऊँ मुझे नहीं जाऊँ कि ना रास्ता पहुँची गला आम रास्ता पहुँची गले तो रास्ता भी पाई जाए टिकट कर दो चलो उठेबे ना वर्षा वर्षा हाँ चलो ए वर्षा भी पकाऊ तो ए निहती घर पहुँची गले तो लाइक भी निहती गोटे लाइक निहती जिते परिश्रम कले तो निहती गोटे हम तो से वर्षा बहुत पकड़ा फोन में पानी बजो रखिद तो फाइनाली एवं घर पहुँची गली बहुत परिश्रम कली आउ से काठटा भी नहीं आसली छतु भी नहीं आसी तो ये यहाँ देखो आम घर एवं तो ये आसीगली देख मो बापा मोर भात खाऊँ तो ये चलते घर भर टे जाए ये देखो आमर खोली सिलाई कर देखो आमर सब पत्र बण को जाकि सब एमती पत्र सब एमती खोली सिलाई हुए देखो पत्र गदा है खोली तो आमर कर मोर नानी आसला मत कमेंट मार निहाती कमेंट मार कमेंट मार निहाती वीडियो कर तो आसली घर भर को देख तुम सान भाणी मत कमेंट कला बाकी वीडियो बनाऊे तो निहाती तो निहाती आमर
ଏବେ ଏଇଟା ମନେ ଝରକା ପଟ ରହିଲା। ତ ଫାଇନାଲି ମୁଁ ଆସିଗଲି। ତ ଏବେ ଆମର ଭିଡ଼ିଓଟା କେମିତି ଲାଗିଲା ନିହାତି କମେଣ୍ଟ କରିବ। ଆଉ ହଁ ମୋ ନାନୀ ମୋତେ କମେଣ୍ଟ କରୁଛି ଏତେ ମୁଁ ବନାନି। ତ ନିହାତି ଏବେ କମେଣ୍ଟ ଶୁଣିବାକୁ ପଡ଼ୁଛି ମୋତେ ଏବେଠୁ। ତ ତୁମେ କ'ଣ କମେଣ୍ଟ କରିବ ମୁଁ ତ ଜାଣିନି, ମୋତେ ତ ଏବେଠୁ କମେଣ୍ଟ ଶୁଣିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ନାନୀ ମୋର ବହୁତ ଜୋର ହସୁଛି, ସେ ଛାଡ଼ ସିଏ ହସୁ। ତ ତୁମେ ମାନେ ନିହାତି ଗୋଟେ ଭଲ କମେଣ୍ଟ କରିଦେବ, ଆଉ ଲାଇକ୍ ବି ନିହାତି କରିଦେବ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ଟା ଭଲ ନା ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଥିଲେ ବି ଲାଇକ୍ କରିବ, ନ ଲାଗିଥିଲେ ବି ନିହାତି ଲାଇକ୍ କରିବ ହେଲା। ମୁଁ ଜାଣିନି କେମିତି ଲାଇକ୍ କରିବ, ମୁଁ ସେଇଟା ଜାଣିନାହିଁ ହେଲା, କିନ୍ତୁ ଲାଇକ୍ ହେବା ଦରକାର ନିହାତି। ତ ଏବେ ପାଇଁ ଏତିକି ରହୁଛୁ, ବାସ୍ ମୁଁ ଗାଧୋଇ ପାଧୋଇ ଫ୍ରେଶ୍ ହେଇଯାଏ, ତାପରେ ପୁଣି ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ନୂଆ ଭିଡ଼ିଓଟା ଦେଖିବା। ତ ଏବେ ରହୁଛୁ, ଟାଟା ବାଏ ବାଏ।